जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, मैं सुबह सुबह एकदम मस्त नहा धो के ये देखो पूरा रेडी हो चुके हूँ और आज हमन ना कहीं जाने वाला हन, वो भी बाबू ह 1 महीना के आज कंप्लीट हो चुके हे, ओकर खुशी में आज हमन कहीं जाने वाला हन। तो चलो पति देव रेडी होए नहीं, उहू ल देख लेथन, काबर कि उही है ना सबसे ज्यादा टाइम लगाथे रेडी होए में। पहली के तरह फिर से हाँ। मोला रेडी करते हुए, मतलब मोला तैयार हाँ, करते हुए ते लइका हरस ना, मैं तोला रेडी करहूँ, है नहीं? ये देखो, देखा ना, अब बाप बन के ज्यादा तैयार मत होए कर, हो गए दिन जैसे जैसे बाप बनत हो, वैसे वैसे स्मार्ट दिखत जात हो। हाँ, दिन गुजर गया, अब तो तैयार होके, है ना? अब बाबू भी तैयार हो गए, ओकर दादी है बाबू ला तैयार कर डले। कैसे बाबू? हाँ। ये देखो, बाबू। अपन दादाजी के पास में है। कैसे बाबू? हंस दे बाबू, हंस दे। लल्ला, तैयार हो गया बेटा? हो गया तैयार? सोना बेटा ले, क्यूटी क्यूटी दिख ले ले, मेरा बाबू ले। हाँ। तो रेडी हो चुके हैं पूरा फाइनली। अरे हमर बेटू है तो सोए, कैसे जाई बेचारा, सोए से जाई। लल्ला, अरे बेटा, उठ जा। एक कार्टून के अंदर घुसाऊंगी इस मुंडी को अपने, ऐसे। ये। ये, लल्ला तैयार हो गया। लब एकदम गरम, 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 गरम। ये ठंडी में गरम, गरम हो गया। देथे मोला। खुश रहो। खुश रहो, मेरे को इतना अच्छा तैयार करने संगवारी हो, देखो, एकर सबके मुट्ठी बंद रहिथे ना, लेकिन एकर हाथ खुले रहिथे, वसनेच रहिथे। वो आशीर्वाद देवत रहिथे। ये देखो, आशीर्वाद देत रहिथे। त मुट्ठी बांध लेथे, जब ऐसे रखबे ना हाथ में, त ऐसे जोर से पकड़ लेथे। हाँ। ठंडी है बाहर में लल्ला, ये निकालथे बदमाश सा। चलो बेटा, घूमू घूमू जाएंगे। गाड़ी धीरे धीरे चलाबे। हाँ। पहली बार बैठूंगा कि पकड़ के। ओके, चल। फाइनली मैं भी रेडी हो चुके हूँ। चीची का दत्ता? ये जमा ही नहीं ना अभी सब। पैम्पर्स में से तो जमा ही नहीं, कहाँ थे? चल। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं बंजारी मंदिर। और मोर हाथ है ना गाड़ी में धरे धरे बहुत दर्द हो चुके रही। संगवारी हो, डिलीवरी होइस तेन दिन भी यही जगह ब्लॉग करे रही। आज भी यही जगह। होइस हे नहीं, मतलब होए के लिए जाने वाला रहे। हाँ, मतलब वही दिन के बोला था। हाँ, तो अभी ये पकड़े हैं, अभी फिर वो दिन बेबी नहीं पकड़े रहे, पर आज जब आथन त हमन बेबी पकड़ के आथन, कैसे जी? माता रानी की कृपा से। हाँ, बिल्कुल। तो आज बंजारी काबर आहा ना, उहू ला आप मन ला बताहूँ मैं, हाँ, कि का कारण से आहूँ। तो वीडियो में बने रहू। और मोर हाथ बहुत दर्द हे, तेकर कारण एला दे दे कि बेबी ते पकड़ ले जी करके, कैसे? मोर हाथ तो दर्द नहीं दे, कंधा डांड तक पकड़। तो मैं गाड़ी में, हाँ, पहली फर्स्ट टाइम नहीं से बाबू ल धर के ऐसी चलना मोर लिए। बंजारी के मेन मंदिर के बाद भी इतना ज्यादा भीड़ है। हाँ, आउट सीजन भी है। अब देखो भीड़ बहुत ज्यादा, पर पता नहीं कहाँ जी, कहाँ घूम गए। सही में काबर भीड़ है इतना आज? एक आध जगह पूछ के, आज कौन सा दिन है? शनिवार है ना? हाँ। छुट्टी उट्टी हुई, सब जाता है घूमे बर। हाँ, हो सकत है। ठंडा समय भी चालू हो गया ना, सब हाँ, घूमे के लिए आथे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, इतना ज्यादा तो भीड़ नहीं रहा, तभो ले पता नहीं आज इतना भीड़ भी है बहुत। कैसे? हाँ। वहाँ गुलाब फूल आहे। तो देवे? नहीं जाऊँ मैं। चा। तो सुना, नारियल ते जाना लाना, मैं यही पास हूँ। पैसा तो दे लगी ना, एला पकड़ तो करा। तो एला देना बाबू ला मोला। तो संगवारी हो, नारियल ले लेथन। कितना ला भैया? 20 वाला भी है, सिंगार वाला 50। 50? संगवारी हो, चलो फूल भी ले लेथन संगे में। ये भी है। ये कितना रुपया वाला? 30 रुपया, 30। तो संगवारी हो, हमन पैर वैर धो लेथन मंदिर जाए से पहले। एकरो मैं छींच देथों। शुद्ध हो गइस ना? चल, अब चलथन मंदिर। चलो, चलो, आज तो मैं बाबू को फर्स्ट टाइम है। तो हमर बाबू पहला टाइम, फर्स्ट दिन, मतलब पहला बार आवत हे बंजारी माता के दर्शन करे बर। अउ बहुत खास दिन हे तेकरे कारण। चल। और वो केला तो नहीं ला? हाँ। कहाँ है? डिग्गी में। और लाना जी। पकड़ ला। तो संगवारी हो, मम्मी घर से केला भेजवा है माता रानी में चघा बर, ओला भूल गया हूँ, तो डिग्गी में है अभी, तला ओला ला बर जात हूँ। तो ये रखा है हमार गाड़ी। चलो फिर चलथन। जग गया, घंटी की आवाज से जग गया लल्ला। ये देखो, घंटी के आवाज से जग के बुजबुजी भी निकालत हे। चलिए, हमन बंजारी माता के तो दर्शन कर ले हन, अब जाथन दूसरा मंदिर के दर्शन करे बर। कैसे दूसरा मंदिर में जाबो ना? जाबो ना, चल। चल। चप्पल नहीं पसराय नहीं। अभी आ गे हन हमन शिव मंदिर में। आज फाइनली बहुत दिन के बाद में मैं शिव भगवान के पूजा करूँ संगवारी हो, काबर प्रेगनेंसी तो पूजा नहीं करे। जय भोले बाबा। बेटा, विश मांग ले। कैसे? ए लल्ला, सभी भगवान का आशीर्वाद ले लिया। इतना अच्छा सोवत हो तो आराम से। जय भगवान जी। तो संगवारी हो, फाइनली सब मंदिर में तो दर्शन कर चुके हैं। अब कहाँ जाना? अब साई मंदिर जाबो। आज ब्लॉगिंग करत नहीं बना संगवारी हो, काबर कि हाथ में ये कैरी बैग भी है और बेबी भी है, तो आज ब्लॉग करत भी नहीं बनत, लेकिन जैसे तैसे हम तो ब्लॉग करत हैं, शूट करत हैं, कोशिश करत हैं कि ब्लॉग सब शूट कर सकन। हरि ओम अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री साईनाथ महाराज की जय। बढ़िया नींद में बच्ची तो बाबू। हाँ। देख दी। तो ये देखो, फाइनली ये लोग गुलाब मिल चुके हैं। महाराज जी मोला हमेशा देथे संगवारी हो गुलाब ला। जब भी आथे तब भी। ले जा, ले जा, बच्ची मोला भी ध्यान पड़ी, कहाँ गई? हाँ, हाँ। फिर आवाज है, बच्ची ले ले जा, बाद में। बहुत ही खूबसूरत दिखत ना एकदम। ये दे। Thank you बोलो। Thank you Maharaj ji. Thank you Jhanglu बाबू। बड़ा होगा तो आपसे बात करूंगा, बोलो तो। और आवे बच्ची बड़े वाली ना रहेगी, रात को आता बोली ना। हाँ। बिल्कुल लेके आवे। हाँ, हाँ, ना महाराज। हाँ। अपन दादा के लव स्टोरी वाले जगह में तको आहे। कैसे बेटा? चल ना। तो संगवारी हो, फाइनली सब भगवान के दर्शन कर चुके हैं ना, और हमन ऊपर में नहीं गए हैं। ऊपर में हवे महादेव और बजरंग बली के मंदिर है, मतलब बड़े से मूर्ति है। वहाँ तो नहीं जावत हन, काबर के सीढ़ा नहीं चढ़ सके। और नीचे में ही सब चीज़ के दर्शन कर चुके हैं, ऊपर में भी वही है। हाँ, और देखो, सबका मालिक एक। महाराज जी कितना सुंदर से मोर गुलाब दिस हे। और ना, मैं यहीं पे स्कूल है मोर बंजारी में, अपन पिछला व्लॉग में सब देखे हो, है ना, तो हमेशा मोर गुलाब दे, तो आज भी गुलाब, पर आज ये गुलाब मोर लिए नहीं, आज ये गुलाब मोर छोटे से नन्हे से बेटा के लिए है, जो अभी सोवत हे दे। संगवारी हो, बहुत टाइम हो गइस ना, मतलब खड़े खड़े तो मैं ज़्यादा टाइम तो कभी खड़े नहीं रह पात हूँ। और अगर यही जगह हमन बैठे हूँ, तो अभी ये बोलत हे मैं इडली खाए बर जाहूँ करके, मोर तो प्रतिबंध है, नहीं खा सकूँ मैं। हाँ, पर बेटू बहुत अच्छा पसंद से सो, ये देखो बेटू, यहाँ पे आया तो दर्शन तो कर ले लाला अच्छे से, एक बार देख तो ले। ये पता है, थोड़ा थोड़ा बस जग जग के देखे होशियार। हाँ, तन पूरा टाइम ऐसे ही सोचे। देखते हैं। हाँ, पंडित जी बोलत रहिस हे, साई मंदिर वाले। हाँ। बात करे लगी ना, तो फिर लाबे मोर पास बोलत हे। हाँ। हाँ, बोला, "ठीक है, लाऊं।" तो अभी जो पंडित जी मिले रहिस ना साई भगवान वाले, तो वो स्कूल टाइम के ही हरे वो पंडित जी हा। ओकर कारण मोर से पहचान रहिस ना, ओकर कारण ही बोलिस कि बाबू ले ना थोड़ा से बात करे के लिए होई, तो फिर लाबे तो फिर बात करूँगा। कारण कि अपन लइका के लइका आथे ना, तो फिर ज़्यादा खुशी होथे। कैसे बोला? सही बोला था ना? बिल्कुल सही बात। हाँ। ते पढ़त रहिस तब के, मतलब यहाँ पहचान ही। बंजारी के साइड में स्कूल है, तो यहाँ बंजारी घूमे बर तो आ जाए। तो छोटे बच्चे भी गुलाब दिस लगत हे, पहचान हो गए, मतलब कि जाने बर लग गए कि रोज तो आथे। हाँ। गुड़िया हा करके। मम्मी के साथ आए रहे ना, तब वो ही रही, पता है, मतलब गुलाब और नारियल करके। महू आए रहे का? हाँ। महू जानत। हाँ। अभी भी रहे गुलाब संगवारी मन ला। देखा हूँ। ये देखो, लेकिन ये बाबू करे भाई, येला नहीं मिले आज। हाँ, आज मोर नोय, आज मोर बाबू के लिए हरे। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे और अभी आ गया हूँ किचन में खाना बनाए के लिए। और बहुत जन संगवारी मन बोलत रहिस हे कि दीदी ते अभी सीजर से होवस तो फिर काम मत करे कर इसे करके। तो संगवारी, मैं काम बिल्कुल नहीं करूँ। मम्मी है जो, मम्मी पूरा घर के पूरा काम करथे, मैं सिर्फ ऐसे ही थोड़ा बहुत बस खाना पीना अगर मन लगे तो। नहीं, मम्मी भी ना सुबह के खाना तो पूरा मम्मी ही बनाथे, पूरा मम्मी काम करथे, बस मैं ऐसे ही आराम फरमात हूँ अभी, है ना। तो मतलब आराम ही करत हूँ मैं हा। तो अभी तो फिलहाल आज बनात हूँ खाना मैं हा, और सब्जी में बनत हे ये मोर वाले सब्जी हे जो मोर लिए बनात हूँ, आलू और ये रहे बड़ी, पपीता बरी और मुनगा। तो एला भी दो प्रकार के सब्जी बनात हूँ, मतलब कि बिना टमाटर वाले, और कुछ संगवारी मन जो टमाटर के सब्जी खा सकथस, ऐसे करके कमेंट में बोले रहिस हे। बट मम्मी बोलथे कि नहीं, अभी टमाटर के सब्जी नहीं खाना चाहिए करके, सही नहीं रहे। ओकरे कारण ना मैं टमाटर के सब्जी अभी, मतलब कुछ भी खट्टा सामान हो, वो सब अवॉइड करत हूँ, मतलब कि नहीं खात हूँ, है ना। काबर कि संगवारी हो, जितना जल्दी सही हो जाबे ना, उतना जल्दी ज़्यादा अच्छा है। ओकर वजह से मैं हा अपन सेहत में जल्दी से जल्दी मैं अपन आप ला सही करना चाहत हूँ, मतलब पहले के जैसे मैं होना चाहत हूँ, है ना। ये तरफ तो संगवारी हो ठंड बहुत ही ज़्यादा पड़त हे, अभी 2 दिन से अउ ज़्यादा पड़त हे। काकर काकर गाँव में ना अभी इतना ज़्यादा ठंड पड़त हे, ओला कमेंट में बताओ। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम कुन के समय, अउ अभी हमन करने वाला हन बाबू के फोटो शूट। तो बाबू ला देखो, अभी बाबू ना सो हे, काबर कि सो हे ना, तब तक हमन सोचत हन कि एला तैयार कर लेथन करके, काबर कि अगर ये जहाँ जगिस ना तो रोइस, तो फिर ये तैयार वैयार होए नहीं। तेकर कारण सोए में ही पूरा तैयार करहूँ एला, फिर ओकर बाद जब ड्रेस पहनाहूँ ना, तब पक्का गारंटी है उठ जाही। और पतिदेव भी रूम में तैयारी करत भाई अपन बेटू के 1 मंथ कंप्लीट होए के लिए। कैसे? जैसे तैसे जुगाड़ करत हूँ मैं यहाँ दे। तो ते कंघी ल धर के काबर गे हस? तोर बेटू कंघी करी कि ते कंघी करबे? कपड़ा लान जी बाबू, कपड़ा ला। तो ये वाला ड्रेस पहनी हमार बाबू, कैसे? वो एक नंबर दिखा तोर में तो। हाँ, जावा देखने दे। ब्लाउज, ब्लाउज। ब्लाउज से भी छोटे है यार। छी, ये काची ला लाहस। ये देखो हमार बाबू के ड्रेस। बेटा न्यू न्यू पहनेगा छो ना लाडला, ये लल्ला। त संगवारी हो, फाइनली हमर वैभव बेटू ह तैयार होवत हे। हीरो हूँ पापा, हीरो बनत हीरो आज। ना बेटू, मैं हीरो हूँ पापा, मैं हीरो से कम नहीं हूँ पापा। स्पेशल फोटो शूट होने वाला है भैया। तो हीरो हूँ पापा, हीरो। ना बेटा, ये देखो, छना छना बेटा तैयार है। ये ले बेटा। इतना ज्यादा खुश है वे कि मैं फोटो शूट होने वाला है करके। चलो भाई, मूड खराब हो, इससे अच्छा फोटो शूट किया जाए। आई, बैठा है तेरा 1.25 मीटर का नाड़ा बाहर आ गया रे लल्ला। अच्छा, चल जी, चल, रोही देखा। चल, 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 चल। जाना जरूरी है। बाय बाय। तो यहाँ पूरा सेटअप करके रख चुके हूँ। पहला मंथ के लिए, मतलब फर्स्ट मंथ कंप्लीट होए, तब मैं सोचा कि हगिस से कर देता शुरुआत। कार कि पापा पैम्पर। कुछ दिन के बाद इहिला पहनना है एला। जल्दी कर, जल्दी कर जी, जल्दी कर जी। ये देखो हमर बेटू ला 1 मंथ कंप्लीट, ये तालियां। ये बहुत ज्यादा खुश है, काबर कि ना इतना सारा वाला पैम्पर्स मिले थे पहनने के लिए। अब एला पहने के चालू करूँ बोला थे। हाँ। लेकिन एला अभी नहीं पहनावा ना हमन हा, बाद में पहनाबो। बहुत ज्यादा खुश है भाई, एक साइड में देखा तो कैसे तब मैं फोटो शूट करा संगवारी हो, तब मैं कुछ सैंपल लगा देता हूँ, मतलब कैसे कैसे टाइप के फोटो शूट करें तेला। और देख लो कैसे है, अपन कमेंट करके जरूर बताओ कैसे। I love you. ये गुलाब के फूल आज तक मोला नहीं दे हे, और एकर दाई हा मोला एला देवत हे। ते बाहर हो गए सब, आउट। हाँ? बाहर हो गए सब, तोर कोई काम नहीं है। ये मोर बेटा के लिए है रे। ना बेटा, ए, ले। नहीं लो बोला थे, पापा ल धरा बोला थे। पापा को दूं? पापा को दूं? अरे वो पैम्पर्स में इतना ज्यादा खुश है, वो देख ना। हाँ, ईद डान देखा था, जब से हमन ह ना एक रख दे हन ना एला पैम्पर्स साइड में, इतना ज्यादा खुश है, गद्दा गद्दा वाले चड्डी हरे करके। अभी तक तीन कोना वाले पहना हो, अब गद्दा वाले पहनू बोला थे। गद्दा वाले पहनू बोला। कैसे बेटा? ये बिजरावा संगवारी हो आप मन ला। चलो, बोला थी। का बोले? मैं रील्स बनाऊँ और तैयार हो गवा था। हाँ। तैयार हो जल्दी से। देखो संगवारी हो, ये है ना अभी लइका रोने वाला है और ये हर रील्स बनावे पड़े है। तो सोचा था कि एक आध ठो रील्स बना लेथन करके, तो कल ये तैयार हो बर गए हो। हाँ, और ये देखो कैसे टाइप के सेटअप करे हो। एमा रिंग लाइट रहिथे, लेकिन हमें एलईडी फिट कर देथे एमा। जुगाड़, जुगाड़। हमर छत्तीसगढ़िया हरन भाई, जुगाड़ के कमी नहीं रहा है। कैसे बेटा? सब जुगाड़ में तो पूरा दुनिया चलता है। कैसे? ओ, ओ। वैभव। संगवारी हो, रोवल लग गे हे। अभीचे पहनहूँ लगत, वहाद, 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 वहाद पकड़त हे। मैमी पोको पैंट। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ह बस अतने दूरिहा तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई हो तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।